आमीन। हे प्रभु, हम पर अपनी दया प्रदर्शित कर और हमें मुक्ति प्रदान कर। रोमियो के नाम संत पौलुस का पत्र, अध्याय 8, वचन 26 और 27। हम यह नहीं जानते कि हमें कैसे प्रार्थना करनी चाहिए, किंतु हमारे अस्पष्ट आहों द्वारा आत्मा स्वयं हमारे लिए विनती करता है, क्योंकि आत्मा ईश्वर की इच्छानुसार संतों के लिए विनती करता है। प्रभु की वाणी। ईश्वर को धन्यवाद। हमर विश्वास के आधार में हमरे संत मन के मूर्ति, यीशु ख्रिस्ट के मूर्ति, माँ मरियम के मूर्ति मन के रखिला और उस जगह में हमरे मन जाके ओकर उपस्थिति का अनुभव करें और प्रार्थना करें और मूर्ति या तस्वीर जो है ओके हमरे स्पर्श करते हुए अपन जीवन में, अपन शरीर में आशीष के मंगेला। और यह आशीष और कृपा कैसन भेटल कि हमरे नहीं जाने पड़े, लेकिन हमार विश्वास के आधार में जब भी हमारे मन संत मन के जैसे प्रार्थना करे, हमारे मन अपन जीवन में कृपा आशीष के पाविला। माँ मरियम सबसे महान संत हमारे जीवन लगे के और माँ मरियम के जगह में है अनेक चमत्कार मन होल। हमरे भिन्न भिन्न जगह में देखा, ये माँ मरियम के जरिए से हमें चमत्कार के देखे पड़ा। माँ मरियम दर्शन देवल और वही जगह में उमन चाहे कि नवीन मन करे के द्वारा उमन अपन जीवन में शरीर रूप से चंगे भी पावेना और आंतरिक शांति भी पावेना। परिवार में जो कोनो भी आवश्यकता मन के मन के पूरा करले, ओकर मध्यस्थता के द्वारा प्रार्थना करें तो वो भी भेटल। और माँ मरियम के द्वारा अनेक भी भेटल जो कि हमरे मन वर्णन करके नहीं पारब। और माँ मरियम के पास से हमारे क्रिस्तिया भाई बहन मन के नहीं आवेला, दूसरा भाई बहन में भी आवे ना। जैसे हम वेलांकनी में जब या बंडल चर्च में जब हमरे देखा उमरा विश्वास जे मन क्रिश्चियन ना लगे, उमरा विश्वास के देखा तो हमारा विश्वास कोनो ना लगे, कारण कि उमरा कितना विश्वास है और विश्वास के साथ उनके पास जाके हमारा प्रार्थना करें जो है देवेना, मोमबत्ती देने, अगरबत्ती जलेन और मन्नत रखें और उमन वो सबके पावे ना। और से मन भी यही बात कहें कि रौरे मन पावे के लिए क्रिश्चियन, लेकिन हमरे जब भी जैन और यही जगह में हमारे मन के भेटल के थे, तो ये बात के हमारे मन के भी ध्यान रखे चाहिए कि हमारे विश्वास के ऊपर निर्भर करे कि हमारे मन अपन जीवन में का पावेला। आज कल ये मूर्ति का आशीष करी जाते हैं हमारे मन को, इसलिए मन मन प्रार्थना कर कि प्रभु हमारे द्वारा और ये हमारे के जरिए से अपन जीवन में और दूसरों के जीवन में ईश्वर की आशीष और इस जगह स्कूल के जगह में एक डॉक्टर बनाल चाहे, ये डॉक्टर फिर और द्वारा ये हमारे के जरिए से श्रवण की भी आशीष हो, गार्डियन की भी आशीष हो, जिसका द्वारा उमन अच्छा बुद्धि ज्ञान और विश्वास के पाते हुए आगे बढ़ पावे, गार्डियन में अच्छा से अपन क्षमता के देखभाल कर पावे, उमन गाइड कर पावे। आपके अनुष्ठाता एवं भक्ति की अभिलाषा को प्रभु अपनी आशीष से देख पोषित और सुदृढ़ करें, जिससे आप वर्तमान जीवन निर्दोष रीति से व्यतीत करें और अनंत जीवन प्राप्त करने में सफल हों। हम यह प्रार्थना करते हैं। हे ईश्वर, तूने धन्य कुंवरी मरियम को यात्री कलीसिया के लिए भावी महिमा का प्रतिरूप बनाया है। यह कृपा करके तेरे विश्वासी भक्त, जिन्होंने संतों की मरियम की संत मरियम की यह प्रतिमा निवेद की है और ग्रोटो भरोसे के साथ उनकी ओर अपनी आंखें उठाए, जो निर्वाचितों की समाप्त प्रजा के लिए ज्वलंत आदर्श है। हमारा यह निवेदन है प्रभु ख्रिस्त के द्वारा। आमीन। हे पिता हमारे, जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जाए, तेरा राज्य आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में वैसे पृथ्वी पर भी हो। हमारे प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध में क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में न डाल, पर आमीन। प्रणाम मरिया, कृपा पूर्ण प्रभु तेरे साथ है, धन्य तेरी स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरिया, कृपा पूर्ण प्रभु तेरे साथ है, धन्य तेरी स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरिया, कृपा पूर्ण प्रभु तेरे साथ है, धन्य तेरी स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरिया, कृपा पूर्ण प्रभु तेरे साथ है, धन्य तेरी स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरिया, कृपा पूर्ण प्रभु तेरे साथ है, धन्य स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरिया, कृपा पूर्ण प्रभु तेरे साथ है, धन्य स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। सलाम सलाम मरिया माता मरिया, सलाम सलाम मरिया माता मरिया, हमर लगिन शांत।